रामराव महाराज की। हा, देखो भाइयो, आज येने केमेलीच धन्य आज दिन संत दर्शनाचा। म्हणजे आज तम हमार गाठी पडणो म्हणजे कारण एक वेतो। हा, तो वोरे करता। अरे वा। हमारा आज काई बाहेर ना? पिंटू महाराज। हा, तो देखो, रुक्माबाई शंकर जाधव, आपणो मरशिवनी तांडा, वो आज तांडो छोडन, घर छोडन, बालबच्चा छोडन चलेगी, जेर बद्दल फार दुःख छ। तो येरे करता दुःखेन सामील हे करता आपण आमेलीचा गोड जेवण किदे। तो मारी याडीन काहीतरी पुण्येर अंग सुख लाभणो करताणेन वो थाटे माटेती बालबच्चा कार्यक्रम किदे। किदे बापू की। पण कैक जाग तो आपण देखते आवरेचा। हा। याडी बापेर तेरवी कररे कोनी और बालबच्चा मटी बी टाइमेन आवरे कोनी। मुंबई पुणा जरी वेतो आगे जो, मन उशीर व्हच, ट्रेन मिळेन जारीच, अशी भानगड काई तयार व्हेजावच। हा। पण हमारी याडी काहीतरी पुण्यवान वेती। आता यूट्यूब मळगो। हा, तो हमार गोर झनकार यूट्यूब चॅनल गोदावरी तांडा आणि हमार गोदावरीवाळ तांडेवाळ बी भजन करी आता आवगे। फार पुण्येर वात छ। म अतराज केताणीन म दी शब्देरे माई मारो कार्यक्रम सुरुवात करू। सद्गुरुनाथ भगवान की जय। राम कृष्ण हरी राम बोलो रे भिया, राम कृष्ण हरी राम। ए राम कृष्ण हरी राम बोलो रे भिया, राम। हो राम कृष्ण हरी राम बोलो रे भिया। राम नामेती ऋषी मुनी उद्धरेच। अरे नामे माता कत भाटा तरगेच। सुत भावनार काढो भेजा काम। बोलो भिया राम कृष्ण। बोलो राम कृष्ण हरी राम। बोलो रे भिया। बोला, बोला, बोला। हो, देखो, ये केमेलीच राम नाम कीर्ती जरी मुखी गाये, पवित्रची होय देह त्यांचे। नामेती वोरो नाम जर आपण लेलदे भिया, ये आपणे लारे अंग पीडा, आपणे लारे रोग पीडा नाहीसे हे करता नाम सोपा छ नाम। नाम लीधो देख वालिया कोळी। मार मार मनक्या बांधतो तो मोळी। संतेर राजा धुळेरो काम। बोलो भिया। बोलो। हो, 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 येन केमेलीच भैयो, नाव घेता वाया कोण गेलायशी कुणी ऐकिला। नाम ल्याळो मनक्या वाया जायनी। संत ऋषी मुनी सुद्धा ओर नाम लिछाणी उदरगेच भियाओ। करन तम हम लेणू आज गरजेरो छ, गरजेरो। माईक छेनी काई? माईक हाते मायरो। कारभारी माईक दे। सीताराम महाराज दन जरा। ए राम कृष्ण हरी राम। बोलो। हेलो। ए राम कृष्ण राम बोलो रे भिया, राम कृष्ण राम बोलो रे भिया, राम कृष्ण राम। Hello, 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 hello. हे राम कृष्ण। एर करता केच। हा। राम कृष्ण हरी राम जय जय बोला। वा। राम कृष्ण हरी राम, ये चार जणेरो पसारो छ भियाव, ई मायाजाळ छ। हा। ये मायाजाळेमा कबीरदास माऊली केगो छ, कबीर कहे जग आंधी आंधा जैसी अपनी गाय, बछड़ा सो मर गया झूठी चाम चटाय। आपण झूठो छ जको आचळेमा दूध बी छेनी, काई छेनी। हा। ये संसारे रूपेमा जको वन सुत्ते हिंडाचा, ओमा काईच मळो कोनी, काईच। राजा रावणेरी सोनेरी लंका। त्रिभुवनेमा भिया वाजतो तो डंका। हनुमान करो घामा घाम। राम करो सारा। राम करो सारा, बोलो रे भिया, राम करो सारा। देखो भैया, येने केच। नाम ये जन्मेमा लरे पामरिया, जर जाये ओती तारी उमरिया। ई जर आपण उमर छ, ये उमरेरे माई नाम लेणो गरजेर छ भियाव। पछ आपण देख्यानी, अबेच काई आवगो छ, बक्कल टाइम छेनी, पोतेर वाया रेगो छ, पोती रेगो छ, अतरारे माई आपण सुगी सरदारी भियाव। बाद में काई छ, येने संत के मेले छ, उठा उठा संतानो साद आपले हित, गेला नरदेह मग कैचा भगवंत। आपण हित सदायर आबज घडी छ, आबज घडी छ। मळो जलम वाया घालीस रे मानवा, बादेमा पसताईस रे। हे मळो जलम वाया घालीस रे मानवा, पुन्हा पसताईस रे। मळो जलम वाया घालीस हो, हो, देखो भैया, हाई भजन सांभळताणी हमार शंकर जाधव अन वो हमारी याडी स्वर्गवासी होगी, वनेर केण छ की एक थोडी बाहेर गीतेरे माई और कवी लेणो करन, तरी मी दी शब्देरे माई ओन लेता हूँ। सद्गुरुनाथ। नाम डबल को। हा? नाम डबल को। केजो नी शिवाजी। हा, शिवाजी शंकर जाधव केजो नी। हा, शिवाजी शंकर जाधव रेवाळो आतोर, पण ऊ तो दुखेमा छ, पण ओर बरोबर हम सुद्धा सामील वेरेछा दुखेमा। और एक दी शब्देमा कवी लेणो ताई। सद्गुरुनाथ महाराज की जय। कुण रेगो, कुण रे याडी। कुण रेगो, कुण रे याडी। शाबास। दन ढावा लागली घडी। एक दन खोटी लागली घडी। हो, देखो भैया, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। तमारा हमारो भरोसो छेनी भिया। एक न एक दाड आपण जायवाळ छा, आपण रेवाळ कोनी। पण एरे करता कोण आबज आपण साथ वातेरो साधन जर करेल हे, हा वा। तो नामे बिना साधन छेनी, नामे बिना साधन छेनी। झनकार जरा। रामा, एक दन खोटी लागली घडी। कुणा रे होय, कुणे रे होय, आडी। कुणा रे होय, कुणे रे होय, आडी। काळ घालो दोई पगेन बेडी। काळ घालो तारे पगेन बेडी। देखो भैया, सुनील उत्तम चव्हाण, सुनील उत्तम चव्हाण ये हमारे प्रेमी बंधु सामुती, हमेन कनेती प्रेम देवाळो और समधी सुद्धा मनेन खुश वेताणी 21 रुपया मिली तो तरी म कोटि कोटि प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा तो देखो भैया, एरे करता के आपण। हा। मागे सरकून वाजव जरा तू। हा, तो देखो भैया, एनु सामुती उत्तम गणू राठोड, वाह। मरशिवनी तांडेरो हमारो प्रेमी बंधु कनेती प्रेम द्याळो। हा, वो ये आपणे याडीरो जमाई। डोकरी याडी जे स्वर्गवास वेगी, उनोर जमाई छ, तरी वो मनेमा दुःख छ, पण भगवान उना अनंत हातेती सुखी बनाय करन देवन कोटि कोटि प्रणाम करू। सद्गुरुनाथ। बोलो, बोलो रे, माळी बाई। हा, देखो भैया, व्यंकटी मानसिंग राठोड, राहणार आनंदवाडी तांडा, ये एनु सामुती सुद्धा मनेन खुशेने 21 रुपया मिले छ, तरी म कोटि कोटि प्रणाम करू। सद्गुरुनाथ। आजेरी वेळा पुन्हा लाभेनी बाई। एकनाथ राठोड, नाईक नगर तांडा, ओ प्रेमी बंधू 21 रुपया की ओन ओर केणो छ की हनुच प्रेम रकाडो। करताणी नु ये मनेन खुश होताणी दिनो तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा तो देखो भैया सवारी 101 रुपया आयच तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ की जय। हा, यूट्यूब पे पाव जाय पर काई होटल काई। येळा चाली जाय पुन्हा माळणी बाई। येळा चाली जाय पुन्हा माळणी बाई। येळा चाली जाय पुन्हा माळणी बाई। की आपण वेळ चली जाय भिया, हातीती गमा देरेचा, बाद में आपण पछताया, पुन्हा आपण पछतायती कोणीच मिळालो। जेरे करता आपण काई करणू लागे, ये आपण नरदेह मा छा जलगस आपणेन कोण, येर हित करणू लागे, हित। करणू लागे। आय माळी संधी तू गमाईस रे, पुन्हा देख पछताईस रे। हे माळी संधी तू गमाईस रे, पुन्हा देख तू पछताईस रे। पुन्हा देख पछताईस अरे संधी मळ कोनी तोन बारे बारे। असे ऋषी मुनी केगे तन लाखो बारे। ए वाने ती वाना जी। हो, देखो भैया, येरे करता म कूचू, मळो जीवन वाया घालीस रे मानवा, बादेम पछताईस। बादेमा पछतान उपयोग छेनी भियाव, आपण जत्थाणी काई देह छ, वत्ताणी आपण हित करेरो कळी चाय, हित। पण असो जर केन लगे तो सावित्री नजरी सावज भाई, हे काई केन लगे, हे नेमकं तर देव बोलरो, कत भेटरो कोनी रे, क्षणी क्षणी हाची करावा विचार, त्याने तरावा या भवसिंधू। जर आपणेन भवसिंधू सागर तरेर हिये, तो नामेरो ज विचार करणू लागे, नामेरो ज। करणू लागिये। राम नाम भजलो घडी घडी। हरी नाम भजलो घडी घडी। राम नाम भजलो घडी घडी। राम नाम भजलो घडी घडी। देखो, वामन रामचंद्र राठोड, कोनी का? चव्हाण, वामन रामचंद्र चव्हाण, हमारा ज्योतिबा तांडेरो, उन सामुती सुद्धा 21 रुपया मिले, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। लंग जाईस फुफी परली थडी।